बतावा बुढ़को कनी खाली बैठ के खाती एक एक थरी ओकरा कबे कनी नु ए बुढ़ी धोत आ काम कोनो करत नहीं कि एक एक थरिया चाप ले तड़िया कह तड़ी न बूढ़ पुरानिया एक गो रोटी खाला दू गो रोटी खाला वो छ गो ले रोटी खा जाती है बुढ़िया कम करती है हैं एके ले खाए त लेके पीस खाए धोवे के कह देनी तो धोते नहीं खे छी बुढ़िया का कब मन कर गर्दनी दाब के मुंह आदि खेलवड़िया के ये खींचा तो बताओ धो देले रही तो हमरा है धोवे के ना पड़ी थे जी के काम ना करे के पड़ी थी दूसर काम ना देखती हम मसाला पीसे के बा ना एबरा बूढ़ी ले मसाला पीसवैनी न त का कहे के उनकर गाटा दुखला ना गाटा ना हैं ए आदमी के काम करत करत हालत पंचर रहत ए आदमी कहत अटे न गांव घर में के बुढ़िया के मानते जानत नहीं खूब बुढ़िया सबके दुआरी पर भीख मांग के खाती है आ एक एक खरिया आवेले त काट काट के अपने ले मार जाने के खाते जाले आ गांव में शिकायत करवैले बिया आ बेटा लहरा लगावे में एक कढ़िया एक नंबर के अइह ए बार तहरा के दे दे तनी खाए खातिर मांगत रहिया करे चापा चढ़ जाली खाए खातिर धोआ गई चटनी मसाला पिसवाई बुढ़िया ले पीस के सड़ देर बना के खाई भूख लागल बाटे आदमी के वही बेरा के कपड़ा फिचलस बर्तन मजलस एको काम उ नहीं करत ए रानी खाली सुतल वाली सा सुतल खाताली सा आ लइका कमा लिया वतन सा यहनी का बैठल खही के न बा पलंग तोड़ताड़ी सा सुत के इहे ना यानी कजी में टहल बा ए बालू ना रहती से तो हम ही बालू करते एहनी से औरी अनसा गई बाद में खूब धोई हवा जे 4 घंटा इहे ना निक बा असही धरिली बैठल हावत रहतनी बुझात नु हां त का करी हाय बानी करम जाता ई आदमी के काम धाम ना रहेला बुझाता की ना त बुढ़िया न ढेर अथी भइल बिया बुढ़िया का हमनी के हाथ के नीक ना लगी हां आई खाली बेटी के हाथ के नीक लागेला त के बना के दी के बना के दे त हाथ गुड़बा बना ले का करब त बनाई हाथ टूट गइल बा का बना के खाइब ना अब ना ये कि बना टूट जाई त तोहने लोग अथी असरा करब त मिली हमके खाए के क्या कहता असरा करे के हां त तब कर जाए अपन खा जा हम करतनी ना क लेब अपन जल्दी बनाई हमरा भूख लागल बा ठीक ना तोहन लोग का भूख लगल बा हमरा नहीं खेल लागल बुढ़िया के धक बेटिया फिर बस बुझा देगे भेतंगे हाथ में दमे नहीं काटे खातिर अभी ज्यादा ना मुर्गा के टंगड़ी चूरे खातिर तो काची ला तनी हैं करे ए आदमी छाती पर डाल दर तनी जरो सब दूध सब का में आदमी कैलाश मुर्गा धवला से आदमी आई बूढ़ी एगो प्याज लेके काटा तनी यहां के छोड़ दी मम्मी जी रवा मत करी हम करतनी चावल धोनी हम अब तो हम लोग मम्मी जी ने कहा तो छोड़ दी त यहां के बैठे बैठे का करम बना के तनी खिया नहीं खी सकत ल अब रवा का करम बूढ़ पुरनिया यहां के बानी त गांव घर त हमनी के थूकता ए तना ना तो कदनु की कपारे पर चढ़ के अंडा से एकदम चिल्लाई दी है ने टिहुर कइला ला चिराई और जवानी पे कैसे अंग लागत रहे हमरा ई नहीं खे बुझात जवानी पे कैसे काम करत रहनी करत ना रहली त करत रहनी त का टिहुटी रही एगो प्याज कटले बानी अभी लगले अधनाई या चाउर बैठा में पपनी बालू जा कर जा देखी हमरा के माता कहीं जनी ना हां त के करा के कह का करा के कहब ना बूढ़ी खाए खातिर रौरा ना पे करे हां हां त कहां खाए जे टूट गला बना के खाई अपन हां त बना के छोड़ दे जा बना के खाई न का कर हां छोड़ दे जा जाई दीदी मत बोली काहे बोला तनी बूढ़ी जाके गांव में प्रचार करत तड़ी ताकि हमरा के पतोहिया हमर दुख दे तड़ी सन त दुख दे जा त कहबे करब घूम आ कौन दुखवा दियाला सारी पट्टी जे बना के भर गांव जाके प्रचार कर देवेला हां त प्रचार कइए देही सब सुखवा मिलबे करेला खाए पिए के मिलबे करेला कामच के तरह के दुख दियाला अब त हम ही जानतानी का जानतानी अब ले कबे मार गुराती लुड़ा के गुराती हां मतलब है लंकावा ना दवाई चलैनी हां त रोज काम मार 5 गो तेल लगावता लू जा ना रवा के तेल लगावे के तबे रवा ठीक रम हमनी में के लगावेला हे तना काम करी ना जा हां त लगाई ये तो ना करेला सन राउर लइकावा हमनी में लगा दी ना लइकावा नहीं खसा करत तो हने लोग न करता लू जा ना सुटो मोर तो मुंह तक धक मुंडिया चुलिए में घुसे ओ खातिन त तेजे बालू जा मुआ द जा रही जा ताकि हमनी पर लाग हां
मत जा रहिया जा। जाए जैसे जाए तो आज सांझे का खरियानी में जाके बैठी चुपचाप। जाई खाना बन जाता आई। जरूरत नहीं है। हाँ तो जाता नहीं। हां जाए। हाँ अपन कर जा, हम जाता नहीं। हाय दी हाय कहां लॉकेट लगा के चला जाए जैसे का छीन ले जी लॉकेट रो लोकिटो का है छीन तनी देखिए सन बेटा हुआ तो कहे सन। हां जा ओनिया गांव में झगड़ा लगाई है कहिया पतोइया खदेली सन पतोहियन कोनो काम गलती ना करेली सन लेकिन जानता नहीं कहते ले बड़ी दूर खेलू बस ना हमने हमरा कहे तना मारते सन दुख दे तड़ी सन का कोई के का कर दूर खेलू बा अपन नहीं खी देखत ऊ करानिया कर ले तो हम भुला गेल बनी अपन ससुई के आय हगत मुदत रहे त ना ए हगल मुदत का छला के चलते उनका के जहर दे के मार दिहली कि के इनका के साल भर हगल मुदत का छत रही जाय दीदी जी क दिन के बुढ़िया मेहमान गई चुप रह हम मनियो के कध के खिया देवे के चाहिए कितना तो सस खतिन तरस तड़ी स देख एगो अंदर के बात बताई कन्या आ ई बुढ़िया का लक्षण तू ना जानबू एगो तार का बात बतावा तनी रोवे सिखौला में हम बोली ना बुढ़ी के ना तो हम ना बोलती देखो बुढ़िया बहुत तेज हिया जनलू मैं बाटे आ कहानी नु के सुन तनी हमरा के नु एगो भाई के बियाह बाटे एगो हमरा के लुगा किन ली ऐसन भइबा कटौनी छिबौनी करी आवे लगन के दिमागे खराब हो गई जान जी हो तारा के कुछ बतलबे कि ना जगह जमीन के बारे में ना हमरा ले कहां अभी बतियले बनी हम का जानत नहीं जी नैहर के इनकर 7 बीघा इनकर नावे बाटे बटे 7 बीघा बाटे ये जाके मैं जमीन नु बुढ़ाऊ इनकर नावे करले बा यही से ना भाई वाली लिए के पहुंचावत रहलन जा मामा जी ओरी हां उ अपन भाई हवन जा हां अपन में चाचा के लेसन जा अपन भाई रहतन जा त है बुड़को कनी का जमीन लिख देता 7 बीघा आय एतना नते जे तो अब चाचा के हो के कितना मानता वन जा आय हम ते कहीं कने जाने के नामे मत कर दे जहन जान जाई हेता ना बोलत नहीं इतना दुख देत नहीं जाता बोलबे ना करी हन कुछ कहिए ना दी हन बुढ़िया के इतना खियावतन करतन धरते तब गांव टोला मोहल्ला में नु जा के शिकायत कई आवतारी हैं कि मारत ऐसन हमरा के खियावत नहीं खिसन ए छोटा की बियान हूं त नैहरो नहीं खे जात नु कम का करी त दिमाग के तेज है दादा एकरा कम कौन का कही इहो बियान तो कुछ कांडो करते मत नहीं खे न आई हो माय दीदी जी का हो अरे का करतनी जी बैठल बनी ये करे के सबसे बढ़िया खुशी ये आदमी के काम करत करत हालत पंचर भइल बाटे हेता ना गरमी होताटे रोवा है जब बैठ के का करतनी कुछ ना हमर दिमाग टेंशन में भइल बा निक नहीं खे लागत आई हो माय घर में ऐसा ही टेंशन का लेतनी बुढ़िया के मेज दाब के होने खत्म कर देवेला ओने फेंक दिहल जा कूड़ा का बाड़ा में सही में ओकरे चलते चिल्लात रोए बटले बने ई बतिया नु कनिया तार से कहे वाला रहनी बाकी लाजे ना कहत रही सोचत रहनी ना कि अगर मुआ हुआ ते हम आ कह देबो केहू से त जानता रू आखिर का मिली मोल ले हो हम सोचला बतानी देखो कनिया बात बजन साफ साफ कहतनी मोइले ला कुछ मिलेला ना बाकी इहो पा कि उनकरा के कोई दू टाइम होने के तेल नहीं खींचा लगावत हां ये ने बदने किया धो देता कपड़े लता नहीं खींचा देत पर के तब गांव घर में जाके प्रचार करता रे आय ये अच्छा काम करता ही देखो हम तो कहम नु कि मुआ के बुढ़िया के रात होता नो कमर है क्या तो कौन त एगो नदी का है कमर सा ना हां बते सुन ए मुआ के बुढ़िया के चलू आ मैं खेत नावे अपना करा ली जा ठीक न हम उठावा लगा लेवे के जियो उठावा बुढ़िया के साइन थोड़े ना करे उठा लगा के उन्हें फेंक देवे के अइहन त देखल जे कि का कर कहल जे कि नहीं कि 4 दिन लगल बड़ी नैहर अपन का गलती कहतनी नैहर गोल बड़ी तीर तहरा पे गोल बड़ी ओलिए मर नैहर कहे के तो और पकड़ा जाए के ए राम हां कहीं के नैहर कहां आइल बे पकड़ा जे जमी के चलो उहे काम करी जे बोला के है जा ठीक न आय आई माई हम के रह गई चल चलो चल ओहनी का बेरा भइल बा बुखारे जरे हलफ हलफ भइल बानी ओहनी का खियाल बा एह बेरा ले ओहनी का कुछ खियाल नहीं खे कुछ प्रभाव नहीं खे पड़े के मर या चाहे जिया मोला जियला का फेर में नहीं खीसा मम्मी जी आई हो माई ए जे बैठल बनी तो का करी काहे ऐठ के बोलै ना रोवा ऐठ के बोला तनी हां तो का करतनी आई बैठ कोड़ा बढ़िया दबा दे का दबा दिहला से हमार दुखावा दूर हो जाई
हाँ? तो का दूर होई बताई रो कौन दुख बटे बूढ़ पुरानिया भइनी खातनी पियतनी दू बात बोलतो बनी तो हमनी के सहते बानी जत रो के का चाही हमने नियर ना सह बुझा ना बर्दाश्त कर बुझा ना। हमने तो सासुर अली हस के मजाल ना रहल जवाब करे के। तो अब के डेरा के नहीं खिसन रहती ना। से जान जाई रहुआ हाँ, तो जैसे ये- रहुआ व्यवहार करम वैसे ही करी हस हाँ तो व्यवहार अब पतोहिने का चलाना बा। हां रहुआ जानत त बटले बनी तब का रहुआ बोलतनी देखा देखी बा देखे देखी ना बाकुल। उनके तो मन करता थोके के नीचे था हाँ जहर वहर दे द जब मर गई होने रहिया जाए अकेले जरिए दम तो पी लेम रहुआ अपने ले अब पिया दिया जब बरियाई से अपने ले ना लेके पियम तो बड़ी यारी काहे करवाओ तनी बरियाई कर बुझा तबे ना तहनो लोग के काम करी। ठीक है बा हाँ रो रो आत्मा के शांति मिली है तना भोगे के ना पड़ी ना पड़ी। हे तरी चली ना डाणवा टेढ़ क के तरी चलो ही के ना पड़ी ना रोवा के पड़ी, ना दुख वो- खत्म हो जाई खत्म हो जाई। हाँ ए दीदी जी का हो कनिया आई है ने लइकवे ठीक नहीं खासा हमार। आई है ने पटाइले बनी लइकवा का कइले बड़ा सन रोवा के हाँ, तो तो काहे ना अपने के टिकवाली हनी लइकवन से बातिया बता तो हम लोग का। ई जान जाई अपन माई छुटल तो नईकी माई आइल बिया हाँ हां ठीक है बा। का हो लगाओ तो मम्मी के तेल लगा। तेलवा लगाओ तनी बैठी ना हने मुड़ तरिया अच्छा काजी मम्मी जी गोड़तरिया कपड़ा मुतरिया दबा दी ढेर को खा बा बुखार नहीं के भइल। तो बुखार में देह ना दबावल जाला तो एकदम हाँ। जरूरत है ध धपता ना तो घूमे का कोई रहनी ओ हम ही जानता नहीं जितना बर्दाश्त करत। सूत जाई है जनी मां से सूत जाई पूछिए चल कोई ओकरे के ताकत रहनी कब जाई बुढ़िया का खत्म हाँ है सूत जाई निमन से ये मुठरिया कह के सूत जाई ठीक बा। सूत आई हो माई डरवाटे। तो बोला नीचे दबावा यहाँ के पानी तो बतावा हमनी के सब कोई के सास के ना तेल लगावा तो सब कोई दोनों टाइम जानलू हम एक एक पानी जा के सास वाला पानी जा बनी जा। हाँ गोड़ पसारती मम्मी है जो दुखाता ना मम्मी जी हाँ और का दुखाता मैं देही दुखाता दर्द बा। दर्द ले छुटकारा होखल चाहता नहीं ना हाँ आ कहनी की खेतवा तो बा जौन हमनी के नामे क देती कब जिया तनी आम लेखा बानी आ कब चूजे कोनो ठीक बटे माने ओकरा पर ज्यादा ध्यान बना। ना जी हाँ। माने बूढ़ा गनी 7 बीघा पा तो कहनी की कुछ बेच के दर दवाई रोड़ा के करती जा आ कुछ बियाह शादी में ले जाती सुनी बताओ तनी मम्मी जी अब रउआ जगह जमीन रउआ नामे बाटे आ बेटा पतोह के नामे कह देम तो हमनी के दुख तकलीफ ना होई गांव घर पूछी कहाँ के तोर कहाँ का बाटे नहीं, तो हमनी के नहीं। का जवाब देवे के तो करम ना कौन देव लइका ने कन करब तो अब ये कह दी ठीक है बा। हां केकरा नामे करब हमनी के नामे के अपन बेटा के नामे बेटन का नाम है ना आ हमनी के नामे का हो जाई अरे बेटन का नाम है कौन तो नहीं करा के कह देबू ना ती हमनी के ना होई हन ई सोच ल तू हमनी के नामे कर दी नमनी में तो नाम दिएबे करेला मरद के हो चाहे घर के आदमी के नाम मनी दिएबे में तो हने लोग दे दिए। बहुत बढ़िया तेज भी पढ़ल लिखल नहीं खे दबावा हो जाए तो का जगह जमीन के फेर में पड़ल बाड़ू छोड़ा होने अरे रहे द जा दी दबा दी नहीं रहे द जा रहे द जा मुर्गा खनी तनी मन लागल मम्मी जी हाँ खूब खियावले बर्तनी डाली दता घरे बढ़िया के मुंह आ गए तो जा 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 अरे अंगूठवा अबे ले लेवे के तनी मुनी जान रहेला मुंह रे बढ़िया अरे घुटत ये अंदर जी छटपटाता जी हो ओए ओए बढ़िया छटपटात के जी बुझू त रोवो धइले रही ना गोड़वा मर गई हां ये ताता होती पसीना जी देखियो कोई देखे मत अरे ओ डाल के घर में सुता है का बक ये माई केकरा घरवा में घुसवा वाला घरवा में हमारा घरवा में कहतनी फोटो ना तक कोई देख ली ठीक बा धरावा है चलो हाली जाके आओ देर वाले कमर नसवा में चाहे फेंक दे सुना ना ले चली जाओ ये पीती जा गढ़वा में अही तो दिन के टाइम बा केहू देख ली त का करम जी दोपहरिया पर कोई ना देखी चलो चले चलो